ए जितकुड़ा, अरे लइका मन कहाँ गे यार, नहीं मिले। ए हेमंत के माँ, अरे ए हेमंत के माँ, अरे खुशी रहो। का हो जीतू बाबू? काबर हाथ परत हो? कहाँ गे रहे हो? ये मंदिर डहर ले आत हों। मंदिर ले आत हो? हाँ। देख हेमंत के माँ, जब कभी बाहर से घूम के घर में आता हूँ, घर में आके तोला हेमंत के माँ, हेमंत के माँ करके आवाज लगाता हूँ, तो दिल में शंका नहीं होना चाहिए भाई। जीतू बाबू। हाँ। भले हेमंत ला मैं अपन कोख से जन्म तो नहीं दे हूँ, लेकिन जितना मया मैं अपन जीतू लाला करथों ना, ओकर से कहीं ज्यादा मया मैं हेमंत ला करथों। ये तो बिल्कुल सही बात है हेमंत के माँ, मगर एक बात है, जे बात ला तोर कर आज तक नहीं रखे हों, वो बात ला तो खुल के बता देना चाहत हों भाई। का बात जीतू बाबू? बात ऐसे है, जब हेमंत 5 साल के रहिस ना, ओकर महतारी दुनिया छोड़ के चल बसिस हेमंत के माँ। जब ये दुनिया ले जाए के समय कथे कि हेमंत के बाबू, ये लइका तोर कोरा में छोड़ के जात हों, एकर भार भरोसा तोला लगे रहे, एला महतारी के ममता कमी महसूस मत होन देबे किहिस। दुनिया छोड़ के चल बसिस हेमंत के माँ। रात दिन लइका ला कोरा में धरे गुनत बइठे रहंव। गांव के मोर भैया मन, बहिनी मन कथे, भैया, कब तक ले तें लइका ला कोरा में धरे गुनत बइठे रहिबे? कोनो डहर ले ओकर महतारी ले आते, ओला महतारी के ममता मिल जतिस, ये तोर घर के सारी काज काम सवर जतिस। ऐसे किहिस, एकरे मन के कहना मान के मैं तोला लाहों हेमंत के माँ। अरे ना जाने से भगवान से हम का बिगाड़ करेन। कुछ दिन बाद लइका के दोनों आँख भी चले गे, तो मैं इही कहत रथों, जतना प्रेम ते जीतूलाल से करथस ना, ओतना मया ते हेमंत से भी कर लेबे। बस अतना आशा है हेमंत के माँ। ये तुमन कइसे बात करथो जीतू बाबू? जीतू बाबू, ना तो मैं तोला देख के आहूँ, ना तो तोर घर द्वार ला, ना तो तोर धन दौलत ला देख के आहूँ। मैं तो वही हेमंत ला देख के आहूँ कि चल ओकरे सेवा जतन कर सकूँ कहिके। जीतू बाबू, तुमन ला मोर मया में शंका लागथे का वो? नहीं, नहीं, नहीं। शंका करे के कोई बात नहीं है हेमंत के माँ। लइका मन कहाँ गे? लइका मन तो चाय नाश्ता करिस हे, अउ गली डहन घूमे बर गिस हे। अउ खाना बन गे? खाना तो नहीं बने हे। एक काम करते, खाना बना के रख, लइका मन ला मैं गली डहन ले खोज लूँ। जीतू बाबू। हाँ। ए हेमंत, ए जीतूलाल, अरे कहाँ चल दे हो बेटा हो? खाए पिए के बेरा घलो नहीं देखो गा। जी ला जातो उही डहर के पुरतन हो जातो। अरे आओ ना गा। ए हेमंत, ए जीतूलाल। भैया। हाँ जीतूलाल। ते केहेस गा, चल गली डहन जाबो भाई से केहेस। हाँ भाई। भैया। हाँ। गेहन भैया, दाऊ जी घर बने सरती कार्यक्रम में गेहन भैया। हाँ भाई। अउ खेले कूदे सबो चीज करेन भैया। हाँ भाई। भैया। हाँ। लेकिन मोला एको कनिक मजा नहीं आइस गा। त कस भाई, तोर कुछ अउ विचार हे गा? अब मोर का विचार कहूँ भैया, मगर ते कहूँ खेल जानथस भैया? अब मैं का खेल ला जानहूँ भाई, लेकिन हाँ, अगर तोला पसंद आ गे ना जीतूलाल, हाँ भैया। त मोर के एक ठो खेल हावे भाई। का खेल हे गा? एक काम करथन भाई, वो अंताक्षरी खेलथन। वाह, वो गीत वाले भैया? हाँ, वो गाना वाले। ओमे तो बिकट मजा आथे गा। हाँ भाई, चल फिर चालू कर जीतूलाल। वाह, ते चालू नहीं करे भैया? वाह, त का मैं ही तो पहली चालू करूँ यार। त ते बड़े भैया नो हस गा। ले ठीक हे भाई, मैं ही पहली चालू करत हूँ। ठीक हे भैया। अरे शुरू करो अंताक्षरी, अउ लेके हरि के नाम। हर समय बिताने के लिए करना है कुछ काम। जीतूलाल। हाँ भैया। म अक्षर आय भाई, तोला म से गाय लागही। म अक्षर आय? हाँ भाई। त म अक्षर से कइसे गीत ला गाहूँ गा? अब वो ते जान जी, का गाना गाबे ते। सुरता आगे भैया। वाह, सुरता आगे भाई। हाँ भैया। ले सुना जीतूलाल। ले सुन भैया। हाँ भाई। ओहो, उही जो अक्षर ला देथस गा। वाह, त का मैं तो जान सुन के लेथों यार। हमरे बता काला गाथों। अब वो ते जान, नी गा सकबे त फेर हारबे। सुरता आगे भैया। वाह, सुरता आगे भाई। हाँ भैया। ले सुना जीतूलाल। ले सुन भैया। हाँ भाई। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, गले से लगा। वाह जीतूलाल। गलत मत कर भाई। हाँ भैया, हम गाथन तेला काबर मना कर सकता? नहीं जीतूलाल, ते ज्यादा जिद मत कर मोर भाई। नहीं भैया, हम गीत ला गाबो मतलब गाबो गा। नहीं जीतूलाल, अइसन गाना ला सुनते तो मोर हृदय फट के करेजा बाहर आ जाथे मोर भाई। हम गाथन तेला काबर मना करथस भैया? हम गीत ला गाबो मतलब गाबो गा। नहीं जीतूलाल, घर डाहर हमर दाई बाबू मन देखत हे मोर भाई। चल घर जाबो जीतूलाल। ले जा तैं हा, हम नहीं जाबो। हे जीतूलाल, तैं ज्यादा जिद मत कर मोर भाई। हे जिद नाम की चीज हमारा जीव को जंजाल होथे जीतूलाल। तोरे असन महूँ छोटे रहेंव, त मैं अपन महतारी ला जिद करों कि दाई, जब तक तैं मोला लोरी गा के नहीं सुनाबे दाई, तब तक मोर नींद नहीं आय। लेकिन कहाँ गे वो लोरी? कहाँ गे वो हर? जब कांच के टुकड़ा के समान पिघल के चूरा चूर हो गे जीतूलाल। भैया। हाँ जीतूलाल। तैं नानचुक रहस, तहन दाई तोला लोरी गा के सुनाय ना मोर भाई। हाँ भाई, दाई मोला लोरी गा के सुनाय, अउ मैं चैन की नींद सो जाओं मोर भाई। भैया, मगर वो लोरी तो तोला सुरता होही ना मोर भाई। हाँ, लोरी तो मोला याद हे भाई। भैया, तो लोरी ला ये तोर छोटे भाई ला घलो सुना दे ना गा। तैं लोरी सुनबे जीतूलाल? हाँ भैया। वाह जीतूलाल, आखिर तोर प्रेम हा एक बार मोला मजबूर कर ही देथे मोर भाई। हाँ भैया। ले सुन तैं जीतूलाल। ठीक है भैया। सो जा, सो जा, सो जा, राजा बेटा। सो जा, सो जा, सो जा, राजा बेटा। सो जा, सो जा, सो जा, हाँ भैया, आज अइसे लोरी सुनाय भाई कि मोर दिल गदगद हो गे भैया। वाह जीतूलाल, तोला तो मजा आ गे मोर भाई। हाँ भैया। लेकिन घर डाहर हमर दाई बाबू मन देखत होही जीतूलाल, चल घर जाबो मोर भाई। ले चल भैया। चल भाई। बाबूजी। जीतूलाल। पाँव परत हँव। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रहा बेटा हो। वाह बेटा हो, आज तुंहर दोनों भाई के प्रेम ला देख के मैं गदगद हो गेंव बेटा। तुंहर दोनों भाई के प्रेम अइसे प्रेम हे, जइसे त्रेता युग में राम अउ भरत के प्रेम रहिस। ये राम अउ भरत के प्रेम हमर गोस्वामी तुलसीदास जी रामायण में कूट कूट के भरे बेटा हो। आज तुमन मोला सच्चा दिल से वचन देव कि तुंहर दोनों भाई के प्रेम सदा अइसने बने रहे बेटा हो। हाँ बाबूजी, बाबूजी। हाँ। आज तोर चरण छू के वचन देत हँव बाबूजी। खुश रह बेटा। ये अपन छोटे भाई की तरह नहीं, बल्कि एक पुत्र के समान मानहूँ बाबूजी। वाह बेटा, वाह, वाह, वाह। बाबूजी। हाँ। मैं तोर चरण छू के, खुश रह बेटा। अरे बड़े भैया के चरण छू के ये वचन देवत हँव बाबूजी कि अपन बड़े भैया ला एक भैया नहीं, बल्कि अपन बाप के समान मानहूँ बाबूजी। वाह बेटा, वाह। भैया। बस जीतूलाल, तोर मुंह से मैं सुनना चाहत रहेंव बेटा। हेमंत। हाँ बाबू। यदि तुंहर दोनों भाई के प्रेम सदा अइसने बने रही, दुनिया के अइसे कोई ताकत नहीं जे तुमला एक दूसरे से जुदा कर सके बेटा हो। हाँ बाबूजी। चलो। बाबूजी। हाँ बेटा। दुनिया के नजर में तो हमर शरीर भले अलग अलग हे बाबूजी। हाँ, हाँ। लेकिन हमर आत्मा एक हे, एला कोनो अलग नहीं कर सके बाबूजी। बिल्कुल सही बात कहे हेमंत। जीतूलाल। बाबूजी। तोर बड़े भाई आंख से अंधा हे बेटा, एकर सेवा करना, एकर रक्षा करना तोर जवाबदारी जीतूलाल। ठीक हे बाबूजी। चलो बेटा हो, तोर माँ घर में खाना बना के देखत हे, चलो खाना खाओ। ले चल बाबूजी, ले चल भैया। चल भाई। पूरी गांव में मोर बहिनी आहे दीदी हो, दीदी एक नजर देखहूं कहिके मरत कटत आत हों। या, पहिली दीदी भांटो घर खपरा छानी रहाय, या कब ले गच्छी ढला गे। ये दीदी हवस वो, ये दीदी। कोन हरस गा? हाथ कहाँ के लड़की का ताके, भाई के आवाज ला नहीं परखे ते हवा। अरे तैं छोटू भाई ते हरस गा? नहीं तो दीदी। मैं तो दूसरा ही कहत रहेंव भाई। बढ़िया दीदी, दूसरा के आवाज ला बड़ जल्दी परखथस बहिनी, भाई के आवाज ला नहीं परख सके ते हा। बोर होगे चंडाल नहीं तो, चला जल्दी आ। दे तोर गोड़ के पाँव परहूँ। राम राम जी, तीजा गे पोरा गे, सारी बछर बाद तैं अपन मुंह देखाय ला आथस गा। कहीं जानथस? काला? झोला में रोटी के झोरा करके तोर तीजा ले लात रहेंव बहिनी। हाँ। तुंहर गाँव के नरवा आठ पाँच पूरा रहे वो। अब्बड़ पुराथे भाई, अब्बड़ पुराथे गा। मैं रेहेंव तुंहर गाँव के नरवा भसवे में कूदते हंव। काला कूदे तो चंडाल नहीं तो। उतरी होई की के। अब्बड़ गौरी भाई। वो धारे धार धारे धार बोहा गे दीदी। हाँ। तुंहर गाँव के नरवा बिकट पेलथे वो। बस भंवारी मारथे भाई, बस भंवारी मारथे गा। मोला फेर भंवारी मारे, फेर तरी कोनी बोजे, फेर भंवारी मारे, फेर तरी कोनी बोजे। ले देख बेसरम के डंगाली धरे दीदी। हाँ। डिपरा म चढ़े, लटे पटे बांचे कि झोला के रोटी खाए अउ मोरे घर डहन जाए। बस गा। काय? ओतिक पूरा में बोहा हस, त तोर हाथ के झोला रोटी नी छूटिस गा? खाए के जिनिस वो हे दीदी। हाँ, दाई छूटिस, दादा छूटिस। काय बार जाए छूटे। एक तो तीजा पोरा बर नी जावे, उंकर गाँव के नरवा आठ पाँच पुराथे, एक एक ठा भैया घर छट्ठी मनई, तिही दिन जाहूँ कहिके दाज ला दीदी। ले भाई, इते आ जा हस ना, त तोर मुंह देखा तो गा। ले बहुत लेते हैं। वाह, देखा तो कइसे देख डारेंव। या दीदी, हाँ। या दाई मन, या भैया मन, तुंहर महाटी म कइसन अकन सकला हे वो? ओसने समय आहे गा। तोर ऊपर? हाँ। भाटो कहाँ हे दीदी? उतना ही हे गा। भाटो नहीं हे। हाँ। ये काला समझ के रो चल कर दिस। दीदी हे। काय गा? ये बस्ती भर के मन ला फूट रे बहिनी। भाई बर नानचुन चिट्ठी नी बनिस वो। चंडाल काचो संग। बेचारा रहा है। ते कति में रात रे छोटूलाल, अइसे कहिके 2 रुपया, 3 रुपया दे। हे भगवान, बड़े मोर भाटो लूट के ले गे बा प्रभु। कब के नहीं हे दीदी। कोन ला कथस गा? मोर भाटो। जीते जीत मार डरे ले बेईमान। बताते नहीं लड़की, यहाँ तक भाटो सब मत करे हो। ये भाटो, ये संझा संझा। तोर आदत खराब हे छोटू, जब कभी वो तो संझा जुआर आथस। तो सुबह नहीं रहा पर वही कहता क्या? अच्छा, हमर मोरे से मुलाकात करे बर आथस जी। हाँ। हाँ, हाँ। ये भाटो, बेटा मन कहाँ हे? काका। तो कइसे करबे रे छोटू ला? लइका जात खेले कूदे, ये गली डार खेले कूदे निकले गा। ये भाटो, हाँ। तुंहर गाँव आत रहे हंव। हाँ, हाँ। त तुंहर गाँव के पोस्टमैन हे। कइसे होइस? ये दे चिट्ठी दे। अरे, तो ये काकर नाम में आए? ये जीतूलाल के। जीतूलाल के नाम में? हाँ। आजकल जमाना खराब हे छोटूलाल, हाँ। कई प्रकार के चिट्ठी आत रथे, हिसाब से पढ़ने लागी। वाह, ये तो एकदम नान नान बारीक अक्षर में लिखा हे यार, मोर नजर में तो नहीं लगे। वाह, मैं पढ़ डरथों भाटो। मैं पढ़ डरथों। मैं पढ़ डरथों। अरे, पढ़ रे, पढ़ रे, पढ़ रे, पढ़ रे। ऊपर ला पढ़थों। हाँ। अउ नीचे चिक्कन भुलाथों। वाह, ते ऊपर ला पढ़बे त मैं नीचे समझ जाहूँ। अइसे? हाँ। यहाँ कुशल सब रघुराई। वहाँ कुशल सब सुहाई। वास्तव में ये कइसे पढ़े, कोई समझ नहीं हे। मैं समझ गया भाटो। ये समझ गए? हाँ। अरे, ले बता का लिखा हे? वो चंदन बीड़ी वाले कुशल कहाथे। हाँ। ये सनौद वाले कुशल ला। का कथे? हे सनौद वाले कुशल। हाँ, हाँ। मैं रघुराई भेजत हों। अरे, काबर होइस जी? त सनौद वाले कुशल का कहाथे? का कथे? वो चंदन बीड़ी वाले कुशल ला। हाँ, हाँ। फिकर मत करो चंदन बीड़ी वाले कुशल। हाँ, हाँ, हाँ। ये सोक सुहाई डोरी में पूर्ति करात हों। अरे, ये पहुंच जा बेटा। जइसन नहीं तइसन चिट्ठी पढ़थे बेईमान। आन दे हमर लइका तान पढ़ा। हाँ, पढ़, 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 पढ़ा डर। हाँ, हाँ, पढ़ही। तोर ददा कान ला चाबो। भैया, ये हाथ में माँ हे का? कहाँ गे रे टोरहा का तार के हो? वही सेठी घर डहन गे रे मामा। बिकट बेर के देखा तुमन ला। मामा। वाह, यहाँ तो भाटा, यहाँ दो यार। ये नहीं मर गया, नहीं मर गया, पता नहीं कहाँ। मर गया, पता नहीं, नहीं, ये नहीं, वहाँ मर गया, नहीं, वहाँ। पहुँचवा का तर के। ये भाटा। अरे, काय रे? तोर लइका मोर आँखी को त्याग दिया। तो देख के नहीं लेते रे। देखो तो है दोस्ती से यार। अरे, हाँ रे। ए जीतूलाल। हाँ बाबूजी। देख तो बेटा, ये जब अभी तोर ममा आथे कथे के ले पोस्टमैन ला हमरा पर तो चिट्ठी ला हे। अउ ये का का पढ़ दे, मोला समझ में नहीं आय। बाबूजी। हाँ। ये चिट्ठी मोर नाम में आहे गा। तोर नाम में आहे? हाँ बाबूजी। कहाँ ला हे बेटा? ये चिट्ठी दिल्ली ला हे बाबूजी। वाह, दिल्ली ले? हाँ बाबूजी। कइसे हेमंत माँ? हाँ जीतू बाबू। दिल्ली में तो हमर कोई सगा नहीं रहे का वो? दिल्ली में तो हमर कोई सगा नहीं रहे वो। तो ये चिट्ठी कइसे दिल्ली ला हे, मोला समझ नहीं आय। रात में एकदम के मैं छोटू भाई पूछेंव दी। पूछ तो। ठीक है, छोटू भैया। का हो? दिल्ली में कोई सगा रथे का? कइसे रे भकली का था के? कहाँ रथे का? फूफू दीदी टूरी नहीं रहा? कहाँ? दिल्ली वो। अरे दिल्ली वाला। काय गा? चिट्ठी कहाँ दिल्ली ला हे? हाँ। अउ ते वो धरम दिल्ली के बात कर। मैं खदान वाला दिल्ली।